जम्मो संगवारी मन ला आज बिहना के जय जोहार, राम राम। त कइसे संगवारी हो? आशा करत हों सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा, तुहर घर परिवार के मन बने बने होही। त संगवारी हो, हमर गांव ती आज बादर नइ हे, मतलब मौसम साफ हवे, बढ़िया घाम कर हवे। तुहर डहर अभी किसना मौसम हे? अउ संगवारी हो, अभी मेहा एदे देख सकत हे कि जबर बाकेट हवे छोटे, अउ एक ठी टिफिन म, एक बाकेट, एक टिफिन बीन के लेगे हों। ओखर बाद मुखारी घिसे हों, तहाँ रात के हलवा बना रहिन हे, मतलब सुई पिसान के अउ भुरका डाले रहिन, मतलब दलिया जेन आंगनबाड़ी मिलथे तेन, ओही ला खा के आ हों। अउ हमर मउहा ह अभी बढ़िया गिरत हवे अउ आधा गिर गे हवे, त अभी मउहा बीनहूँ। अउ एदे बइला मन मउहा खाए बर आ हवे मउहा पेड़ के तरी। ओ मउहा पेड़ म जादा नइ गिरे, एकन दू ठन गिरे हवे, फेर मिल जाही कहिके बइला मन ओदे खोजत हवे। संगवारी हो, अभी लिटखा म थोड़किन मोर अंगठा ला लाग दे रहिस हे, त खून निकलत रहिस हे, त मेहा बगरंडा दूध करे हों, त एदे रुक गे हवे। तुमन लागथे त बगरंडा दूध लगाथा कि नहीं, कि बैंडेज के उपयोग करथा? मेहा एदे एक बाकेट बीन डाले हों, अउ ए टिफिन म हवे, अउ एदे छोटे चुरकी म, अउ आधा बीने ल बाँचेच हे, अउ टपकते हवे थोड़ा बहुत संगवारी हो। अउ देख सकत हे मौसम ह किसना करत हे, ऐसे लागत रहिस बिहना कि अब बादर पानी नइ आहे लागत रहिस हे, अउ अभी बूंदाबांदी शुरू हो गे हवे। तुहर डहर अभी किसना मौसम हे? ऐसे लगत हे छोड़ के चले जाओ, ऐसे लगत हे, वो आधा बीने के मन करत हे, अभी जादा पानी नइ गिरत हे त। अउ अलग से अभी भात साग नइ खा हों, त भूख भी लागत हे। रात के हलवा बना रहिन, तेला खा के आ रहे हों, त वह पच गे हवे। देख सकत संगवारी हो, हमर डहर पानी ह बनेच भरा गे हवे। एदे भुइयां ह कच्चा हो जात हवे। अउ एती मउहा बीनत हे, उठात हे। संगवारी हो, हमन हन हमर गांव ले 1-2 किलोमीटर दूर हमर पंचायत आय चुरेली गांव। आज के दिन इहाँ बाजार लगथे, देख सकत ह, अंडा भजिया बनत हे, एती आइसक्रीम आ हवे, अउ बॉयलर वगैरह भी आ हे, साग सब्जी भी आ हवे। आज कौन सा दिन हे? शुक्रवार। हाँ, शुक्रवार के दिन इहाँ बाजार लगथे। तुहर गांव डहर लगथे कि नहीं? अउ तुमन कतेक दूरिहा जाथा बाजार घूमे ला? साड़ी वगैरह दुकान भी आ हवे। ए दे टूरा हर अंडा भजिया खाए के चलते आ हवे बाजार, नहीं तो कभू के बाजार आवन नो हवे। एतका नहीं तो अंडा भजिया के दीवाना हे, 10 रुपया के चलते।